का पढ़े। अरे साला भैया का दिल का। अच्छा रुक आवे थी आओ। अरे भैया बोला भैया रात भर मोबाइल पर बाबू सोना काहे, चल तोरा बाहर आज बतावा। चल ना रे भाई मारा, इतना काहे चौपत थी? हमरा छोड़ के तोरा दूसरा को पड़ जैते का? जाना है हमरा कौन कौन लाइन मारा हा? जे फिल्म में जब बड़का बड़का फेटो ना लगल रहा हा, जो रात देखो ने तू हमरा देखते के देखते रहतो तो हामी शर्मा के भाग जाए, बड़े लॉय लगा। अच्छा चल, बड़का शाहरुख खान बनी है, हमू जानी है, लेट होती है, चल। ना शाहरुख खान ना लगे है। देख गे खुशिया, बार बार तू भैया बोले, अभी जहाँ तू भैया बोल देनी तो घाटी देख के मार देबो, बोला है जे तुम दिलवा पर छुड़ा चलाओ। अच्छा चल, अब तोरा के ना बोलबो। ना ना बोल में ना, अब तोरा के राजा का के बुलावल करब, चल। हाँ राजा। दूरे तेरी बाके भैंस मारा, तू ई का कहना रे, पढ़े जाई कि पढ़ावे जाई रे? 12 साल से पढ़े से तावला ना पास होनी है रे। हम पढ़े जाइए कि हम सर बन गेलिए जे पढ़ावे जीवा? ना मनो कहा हियो। चलियो चंदन भैया लेट हो रहा लियो। एक बहन के फिर भैया बोल का। अच्छा ठीक हो जो रे। अद्भुत गे महावीर वाली, तू बच्चा दे में कि मार दे में गे, फिर भैया बोल देनी गे। अरे सबके सामने चाल बदले के पड़े ही, ठीक है? चुप तेरी बहन के। का? प्रणाम करेंगे। अरे बाप रे बाप, गोड़वा छूट गल का। देखला ना भैया गांव के माल पटावे से कौन नतीजा हुआ है, अभी और नतीजा बाकी हो आगे बनल रहा। मिक्स बाय रंजीत यादव। आगे कैसा ना है तू हमारा माल गे, देखा ही केरो बदल ही चल गे। अच्छा हाँ है रे। आगे राती के फुलवा पर कहबो हम भतारा, सबके सोझाना बढ़े है तू खतरा। भैया भैया चिल्लाही कावन रिसा ताने भैनी गे, भैया भैया चिल्लाही कावन रिसा ताने भैनी गे। गौवा के माल पटाई मेरे छौड़ा त भइए नु कहाई रे, गाँव के माल पटाई मेरे छौड़ा त भइए नु कहाई रे। भोलेनाथ रिकॉर्डिंग स्टूडियो बरियारपुर। हमार सब सोचल रिश्ता माटी में मिलाई गे, कारम कुकारम कइल क्रिया खाइल भुलाई गे। हे रे बोला जहिया बोला वही तहिया मजा देवाहियो, भल के करो देखहियो कबे गरिया वाहियो। राही राही हमारा रोजो टेना सन बढ़ाई में गे, राही राही हमारा रोजो टेना सन बढ़ाई में गे। गौवा के माल पटाई मेरे छौड़ा त भइए नु कहाई रे, गाँव के माल पटाई मेरे छौड़ा त भइए नु कहाई रे। मिक्स बाय रंजीत यादव। माल हो के भैया करी त बीपी सबके बढ़ा लौगे, मंटू अरुणावा हमरा सही है चलत लड़ा लौगे। अच्छा है रे सुन, देतो पाची तो बुलेट कैसे चढ़मी रे, प्राइवेट माल पर भरोसा कैसे करमी रे। चंदन सुबोधावा पर पाप तू चढ़ाई में गे, रंजित बिने सर पर माथा पर चढ़ जेमी गे। भोलेनाथ रिकॉर्डिंग स्टूडियो, करियातपुर।